एक बार तुलसीदास जी महाराज मारग मारग चालता, बांके आगे एक अर्थी निकली, अर्थी। लोग बी मुर्दा ने जलावणे ले जा रिया। बी अर्थी के पीछे पीछे गांव वाला चाले, गांव रे लारे लारे एक लुगाई चाल री है। और वा बाई तुलसीदास जी महाराज ने देख पर प्रणाम कर लिया। बोले, गुरुदेव प्रणाम। ए बाबू, ओए, ओए, पिंटू बैठ जा। तुलसीदास जी महाराज बोले, बेटा, तेरा अमर चूड़ा आशीष, थारो सुहाग अमर रहे। बी बाई रे आंख्या मूं आंसू आया। बाई बोली, महाराज, ए जका 500 मीटर आगे चाल रिया ना, ए गांव वाला है। अर गांव रे आगे चार जणा ले जा रिया है, जीरे माथे स्लीपर में सूता है, ए म्हारा घरधणी है। अर 15 मिनट बाद में इने लकड़ियां में चूण जला दे। म्हारो पति खत्म हो गया है, म्हारा पति रे लारे मैं सती होने वास्ते जा रही हूँ। मेरा पति खत्म हुआ, मने कोई टेंशन नहीं महाराज। अब मने टेंशन आपरो है कि आप मने कह्यो अमर चूड़ो आशीष। अरे चूड़ो तो म्हारो हूतो है, बोरियो म्हारो खूंटी में है, मंगलसूत्र पेरा खूणा में पड़्यो है। अरे मैं तो खुद मरने वास्ते जा रही हूँ, अबे म्हारो अमर चूड़ो आशीष कियां वेला? थे जको शब्द काढ़ियो, थारा शब्द रो कांई वेला? बा सती कहने लागी तुलसीदास जी महाराज ने, पति हमारा चला गया, पति हमारा चला गया रे मैं भी जावणहार। तुलसी तेरे वचन को अब कांई होसी रे हवार। तुलसीदास जी महाराज ने भी विचार आयो, आ बाई कहवे जकी साची बात है। तुलसीदास जी महाराज थोड़ा पग तेज धर्या, थोड़ा पग खाता दिया, बी अर्थी के आडा फिरिया, अर्थी ने नीची उतराई, बोले, लाश ने नीची उतार। लाश ने नीची उतारी, लाश के हीरा ती हाथ दियो तुलसीदास जी महाराज और भगवान ने याद करे। तुलसी मुर्दा मंगाय के मस्तक धरियो हाथ, मैं तो कुछ नहीं जाणूं, अब तुम जाणो रघुनाथ। रघुनाथ। बोलो तुलसीदास जी महाराज की। कांई वियो, मरियोड़ो मिनख भी पाछो जीवतो वेगो। जण कह्यो तुलसी तुलसी सब कहे, तुलसी वन का घास, कृपा भई रघुवीर की बन गए तुलसी। ये नाम बहुत निराला साहब है। अरे कुकड़दा रा तो बहुत बड़ा भाग है कि मूर्ति आपणे गांव रे बीच में लागोड़ी है, धन्य है। और म्हारा भी बहुत बड़ा भाग है कि साल में एक बार हाजिरी देने वास्ते आऊं, बहुत बड़ी कृपा है। ऐसे संतों के चरणों में मेरा कोटिश वंदन, और जिस कुल परिवार में इन संतों ने जन्म लिया, उन पूरे परिवार को मेरा कोटिश वंदन। बहुत बहुत धन्यवाद कासड़ परिवार ने, आप इतो मजबूती ऊं जो कामकाज उठा रिया हो, और बहुत बहुत धन्यवाद आप गांव री 36 कौम ने कि पूरे दिन आज री जकी जावणिया ही जकी पूरी, आज कोई गांव में बिलावणो कोनी वियो कुकड़दा में, शायद म्हारे हिसाब हूं जेनो हुकोड़ो है, हैं? कितनी कृपा है। शायद जोधपुर जिला में पहलो गांव है, राजस्थान में पहलो गांव है कि तुलसीदास जी महाराज री आज पुण्यतिथि बरसी रे उपलक्ष्य में गांव में आज बिलावणो कोनी वियो। ये राजस्थान का पहला गांव है कुकड़दा। ये मैसेज दुनिया में जाएगा कि संतां रे भाव में लगभग 2.5-3 कुंटल दूध भेळो वियो। क्या बात है। एना बार उनाळो है गिलासा में। ऊनो वे है, कढ़ाई छड़गी है, पलटो बे है, बस घरे गया जगह लारे रवे है। हाँ। अब आप जिता भी बैठा हो, म्हारो परम निवेदन है, एक भी जणो घरे नहीं जावेला आज। एक वर्ष आप यदि जावणी तुलसीदास जी महाराज रे चढ़ाई हो, तो आज हूं एक नियम ले लो, मने 12 महीना में एक पूरी रात मेळो तुलसीदास जी री शरणा में लेणो है। एक नियम बणा लो, एक रात मने तुलसीदास जी महाराज रे वास्ते खोटी करनी है। नियम बणाओ एक मेळो जिंदगी में, साल में एक ही तो मेळो आवे। आज आपरी गांव री बेन बेटियां सब आपरे पीर हारे आई, पीर जावां, तुलसीदास जी महाराज रो मेळो है। यार थे अठूं उठ उठ न पीर हुई जाओ जणे मैं देखां मेळो कोनी। ये तो खाली जावणी कुड़ नहीं जायोड़ा। हाँ, तो धन्यवाद है आपने और धन्यवाद आपरे जका घरे धीणो है जका ने कि धीणो है जणे जावणी आई है। हाँ, बहुत बड़ी कृपा है। जो ऑनलाइन देख रहे हैं उन सभी श्रोतागणों का बहुत बहुत धन्यवाद। थोड़ा कमेंट करने में ध्यान रखें, गलत कमेंट ना करें, और गलत कमेंट करोगे तो हमारा कोई फर्क नहीं पड़ेगा, वरना हमें पता चल जाएगा आपका आधार कार्ड, राशन कार्ड सब फर्जी है। हाँ, इसलिए लाइव में कभी गलत कमेंट करके अपने माता पिता का चरित्र हमें नहीं बताएं। हम सब आपको जानते हैं कि आपका राशन कार्ड कहाँ बना हुआ है। लिखना है तो जय श्री राम लिखें, जय गौ माता की लिखें, जय तुलसीदास जी महाराज की लिखें। उसमें गलत कमेंट करके हिंदू सनातन धर्म को गंदा ना करें, क्योंकि आपका जन्म भारत में हुआ है, तालिबान में नहीं। अब कोनी करे हो, बाने कह दियो मैं, जका करता जका ही जाता रहे। फटीड़ो बोल दियो सुबह तुलसीदास जी महाराज। हाँ, बोलो साचे दरबार की, भक्त वत्सल भगवान की, बोले आज के आनंद की। देखो भाव आयो है, यह होती है संतों की भाव। जय हो। क्योंकि बड़े लोगों ने लिखा है, सोने को रगड़ने से कीमत कम नहीं होती, और जागरण में नाचने से, ताली बजाने से, जयकार लगाने से इज्जत कम नहीं होती। इज्जत बढ़िया करे आदमी की। बहुत बहुत धन्यवाद। जय हो गुरुदेव तुलसीदास जी महाराज की जय हो। आराम से बैठिएगा, भजन सुनिए। घर बठे ही लादेलो जिण जगह आप छोड़ आया हो, जिण जगह आपरी रसोई है, बा रसोई भी बठे ही लादी, जिण जगह टांको बण्योड़ो वो टांको बठे ही लादी, सुबह जाओ जिते निसंडी ताणी निसंडी बठे ही लादी। घर कोई आगो पाछो नहीं करे। ओ मौको निकल जालो, घर अठे ही रहणो है, जमी जागा अठे ही रहणी है, धन दौलत अठे ही रहणा, गाड़ी घोड़ा अठे ही रहणा, लेकिन वो अवसर निकल गयो, पाछो नहीं आणो है। बड़ा लोग लिखे, बंदूक मूं गोली छूट गई तो पाछी नहीं आवे, मुंडा मूं वचन निकल गयो तो पाछो नहीं आवे, गोपण मूं भाटो छूट गयो तो पाछो नहीं आवे, कबाण मूं तीर निकल गयो तो पाछो नहीं आवे, बस स्टैंड मां तू गाड़ी छूट गई तो पाछी नहीं आवे, और शरीर मूं सांसा छूट गया तो पाछा नहीं आवे, और आज ये सत्संग रा मौका हाथ से निकल गया तो वापिस नहीं आवे, घर बठे ही मिलणो। हो जाओ संत सुधारो थारी काया, उजड़ खेतां में माला बीज मती बावो। भजन भी वास्ते मैं गायो, उजड़ खेतां में बीज मती बावो। बूढ़िया कहता, जरूरत वे जठे बोलणो, आटो वे जेड़ी रोटी करणी, अर कपड़ो वे जेड़ा पग पसारणा। आपरी हिम्मत है 1 रुपया देने की तो आप 1 रुपया ही दीजिएगा, लोगां रे कहणो 1000 रुपया मत दो, क्योंकि बठे 999 रुपया चिप्या करे। उजड़ खेतां में बीज मती बावो, बठे हासल हाथे कोनी आवे। उजड़ में बीज नाख्योड़ो होवे ना, बठे हासल हाथे नहीं आया करे। भरी हथाया में झूठ मती बोलो, पत पंचां में थारी जावे। और कह्यो राणी रूपाबाई, घर री खांड धणिया खरखरी लागे, अर गुड़ चोरी को मीठो लागे। घरों पाव शकर उपड़गी वे ना, 3 दिन नींद कोनी आवे। अर पड़ोसियां रे जे ब्याव हुवे, बिनेक बांटने जावां, बिनेक रा गीत गावणे जावां, हादान लेवणे जावां, उकड़ी पूजने जावां, जे दो डली कम दीवे तो माथाणो बिघन करां। हे फूलकी ने तीन दीवी, मने दो ही दीवी। क्यों, ब्याव रो खर्चो थूं लगायो? दीवी जो कोई घणी मकोड़ा री माँ, लेन टेमा तो 20 रुपया कने आगी। जकी ऊभी ऊभी खुराळा करे थळी माथे, मने एक डली कम दीवी। क्यों, पछे दिया पछे बेकूट जाती रही तू? थने छह डली देऊं, बेकूटी में जा परी। आगलो 15 लाख रो खर्चो लगायो, तू गलकी डली में ही इन लोगां ने घर में बिघन करे। घर की खांड खरखरी लागे, गुड़ चोरी को मीठो लागे। तुलसीदास जी महाराज की, बोलो साचे दरबार की, गौ माता की। पिताजी री आंख मूं आंसू आ जावे, जणे समझ लेणो आपां रे करियोड़ा काम में कठे कठे खोट रही है। अपने पिताजी की आंखों में कभी आंसू मत आने दो। अपनी माँ से कोई बात मत छुपाओ। भजन शास्त्र आ चीज कहवे, माँ ऊं कोई बात नहीं छुपाणी, चाहे आप खोटो कर आया, चाहे खराब कर आया, चाहे अच्छो कर आया, माँ ने आ चीज बताओ, माँ मेरे हाथ सूं आज अनर्थ हो गयो। सजनो, माँ वो मूर्ति है, बीरे मुंडा सूं जको आशीष निकले है, बीरे मुंडा सूं जको शब्द निकले, हो सके आपां कोई गलत कर्म कर आया हां, बी माँ री आशीष सूं वो कर्म कट जावे। इतनी दुआ माँ कने है, क्योंकि कवि लोगों ने लिखा है कि माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की दुआ कभी खाली नहीं जाती। अरे माँ की दुआ तो उस महादेव से भी टाली नहीं जाती। चार चार बेटों को बर्तन मांज के मोटा करती है माँ, पर क्या करें, कलयुग में चार बेटों से माँ पाली नहीं जाती। माँ बहुत शक्ति है साहब, बहुत बड़ो शब्द है माँ। ब्रह्मा विष्णु महेश भी माँ शब्द ने रटे हो, आज बांरो नाम अमर है। इतो बड़ो शब्द है माँ। और बतायो है, बेटो कितो ही प्यारो वे, बेटो कतो ही आज्ञाकारी वे, बेटा ने कदी माथे माथे नहीं चाढ़नो। बेटा ने बेटे तांई ज राखणो। बेटा ने घणो माथे चाढ़ा ना, वो थोड़ा दिनों राशन कार्ड और आधार कार्ड दोनों माथे लोन लेवे। हाँ, बेटो कतो ही प्यारो है, बीने माथे नहीं चढ़ाणो। बेटी कती लाडली है। हाँ, आपके घर में चार भाइयां पीछे एक ही बेटी है, आ नी कि बी बेटी ने गांव में लिया फिरे घर घर। बेटी ने कभी घर घर नहीं घुमाणी। बेटी और लक्ष्मी, लक्ष्मी और धन दोनों पर्दे की चीजां है। बतायो, लक्ष्मी और धन पर्दे की चीज, जितनी पर्दे में रहे ना, उतनी आदमी का संस्कार बण्योड़ा रहे। और बेटी पर्दे सूं बाहर आई तो समझ लो संस्कार चला गया। इण वास्ते रिपियो और लक्ष्मी ने दो पर्दा की चीजां बताई। रिपिया ने हमेशा पर्दे में राखो। हाँ, लुटाओ आप धन, गौ दान में लुटाओ, कबूतर दान में लुटाओ, ब्राह्मण दान में लुटाओ, कन्या दान में लुटाओ, मंदिर में लुटाओ, लेकिन चीजां है पर्दा की, पर्दे में रहे जित्ता चोखी है। अब गांव में गुवाड़ में आर कहते राते 5 लाख रो फायदो होवेगो, मूंग करड़ा बिक्या। चोर तो हुण लियो, गियो लारे खेत रे बड़ा को दोनों जिले ताला, पाछो आयो जिते लगिया घालियोड़ा लागा। हाँ, इसलिए लक्ष्मी को हमेशा पर्दे में रखें आप। भाई कितो बैरी है, भाई केड़ो ही है, अपनो भाई है। भाई केड़ो भी है तो अपनो भाई है, क्योंकि रावण के हाथे भाई कोनी हो जणे लंका चली गई। रावण के हाथे भाई कोनी हो जणे लंका चली गई, राम जी रे हाथे भाई हो जणे लंका जीत ली गई। देखो भाई रो इतो फर्क पड़े। राम जी रे हाथे भाई हो लक्ष्मण जी, लंका ने जीत ली। रावण के खिलाफ भाई हो विभीषण, जणे लंका गई परी। इसलिए भाई तो भाई है, भाई मार देवे लेकिन दूजा कनूं मरण दे कोनी। भाई दूजा कनूं जूता नहीं खावण दे आपां ने, खुद ठोक दे, पण दूजा नूं हाथ नहीं लगावण दे। मेरे भाई के हाथ लगे, मेरो मुंडो कोई नहीं। इसलिए भाई ऊं कदी बैर नहीं बढ़ाणो ना चाहिए। आ बात कोई ने खारी लागेला, लागे तो हाथ बार लागो, म्हारे तो सरपंच बननो कोनी। भाई कितना बैरी हो उसे बैर बढ़ाना ना चाहिए, और पत्नी कितनी प्यारी हो उसे बात भेद बताना ना चाहिए। प्रेम से बोलिए गौ माता की। अपने बजरंग बली की, वीर तेजाजी महाराज की, बोलो अजमलगढ़ अवतार की, धरती माता की, बोलो आज के आनंद की, बिराजुड़ी राम सभा की। बोलो राम, जोर से बोलिए राम। राम बोलणो बैटरी चार्ज वे, इतो मोटो रिचार्ज है राम। राम नाम की औषधि खर्चा नाही खूंटे। ई औषधि में इतो पावर है कि आधी रात में, दिन में, चौराया माथे, कांकड़ में एकला ने चोर भी कोनी लूटे। ई राम नाम की औषधि में तो पावर है। बूढ़ो आदमी रा गोडा दुखता वे, राम कर दियो वे तो हट देती रूबो हो जा, महिंद्रा ट्रैक्टर आला दे। ई राम नाम की औषधि में तो पावर है। जणे संत महापुरुष कहवे राम राम करते रहो, उठता बैठता जागता खाता पीता राम राम करते रहो। अरे ओम जी ने हरम, म्हारे कहीं देराणी जेठाणी थोड़ी लागे। लाइव चल रियो है, दुनिया देख रही है, नाम डिक्लेयर नहीं। जिनको पता है कि मेरी राशि नहीं आई है, भाई सबने ठा है कि म्हारो पैसो नहीं पूगो है, बाने मैं हाथ जोड़ कह दियो कि 2 दिनां में पूगतो करवा दीजिए। ओ कोई मायरा ओडावणी रो रिप्यो तो है कोनी, गायां रो रिप्यो है। यार थे बोलियो और मैं बोलियो, थे बोलायो और मैं बोलियो। भाई आप बोलायो, थारो घर कियो करे, जणे बोलायो। ठीक है, दिन में कोई आगा पाछा होगा वेला, कोई दिक्कत कोनी, 1-2 दिन और निकल जाई, पकड़ा दे। कोई गाय रो पैसो कोई नहीं रोके। हाँ, अरे नाम बोल में यदि थारा अबे आवता वे रात रात, मूं थारे घर घर जाए बोल दूं। एरा घर बताई दो, मने थळी माथे जाए जाए रात रा बोलूं, फलाण जी बारे आओ, रुपया दो। यदि आवता वे तो, बाकी प्रेम ऊं सब आई जाए। ज्यादा कोनी, 4-5-10 नाम है। किसी कारणवश कोई काम हो, पैसो रुक जावे, कोई दिक्कत नहीं। हगळा रे घर में कोई लाखों रुपया लदे कोनी, आ कोनी हगळा रे घर में बकारियां भरी रुपया हो। कोई कारण हूं पैसो रुक्यो है तो बाने मारो पुनः हाथ जोड़ के निवेदन है, 1-2 दिना में आप गौशाला में पैसो पहुंचा दीजिए। हाँ, धन्यवाद। नहीं पहुंच्यो तो बाने थोड़ा हमचार भी कर दीजिए, भाई साहब राते नाम कोनी लियो थारो। मिनखीचारा रो एक गुण है कि अबे 12 महीना होगा है, अने अबे होलो एक। हाँ, ब्याज देवे तो नहीं, मूलधन तो है जो पकड़ाया गो। कड़वा नीम निमोळियां लागी मीठी। नीमड़ो घणो ही कड़वो वे, लेकिन बीके लागबाळी निमोळी वे ना, बा मीठी व्या करे। कड़वा नीम निमोळियां लागी मीठी, कुण नर मिश्री मिलावे। और कह्यो राणी रूपाबाई, ऊंडा ऊंडा नीर अथंग जळ भरिया, बठे तेरुणा रो थाक नहीं लागे। ए पतिदेव, ओ समदर अथंग जळ दरिया में भरियो है, अठे तिरबाळा रो थाक कोनी लागे। अठे घणा जणा तिरने आया, लेकिन जका हावचेत रिया, जका तिरगा अर गाफल डूब गया। बस वा ई बात है, जो हावचेत है बीने काळ कोनी लूटे, और जो जागतो है और हावचेत नहीं है तो बीने काळ लूटे। सगरामा संसार में बड़ो कसाई काळ, और राजा गिणे न बादशाह, बूढ़ो गिणे न बाळ। ओ कोई उम्र कोनी देखे। और राणी रूपाबाई समझावे, पराई नारी थारे आंगणे में ऊभी, बाने बेंदड़ के बतलावो रावळ माल। पतिदेव, आपसे उम्र में बड़ी है, वो माँ के बराबर है, वो छोटी बहन बेटी के बराबर है। अति आंख्या में निजर में, स्वामी रामसुखदास जी महाराज किया करता, आंखों में शर्म रखो, जबान को नरम रखो और जेब को हमेशा गरम रखो, रिप्या रखो जेब में, 100, 200, 500, जाओ गौशाला में, 5 रुपया को चारो नाख दियो, 100-50 को गुड़ नाख दियो, बठूं आपां रो घर को पुण्य निकल्या करे। दोई कर जोड़ राणी रूपाबाई बोल्या, आपरा पति ने समझाया, राणी रूपाबाई कहण लागा और कह्यो भजन में। तो राणी रूपाबाई मेवा नगर की राणी ही, राव मालदेव वांरा पति को नाम थो। राणी रूपादे के गुरु को नाम थो ठाकुर उगम सिंह जी महाराज। राणी रूपादे के गुरु भाई को नाम थो दारूजी मेघवाल। तो राणी रूपादे आपरा गुरुजी ने हाथ जोड़ परमपिता परमात्मा ने कहण लागी, पतिदेव, ए प्रभु, मने ई नुगरा के लारे परणाई हो, जो भजन ने तो खुद करे ने मने भजन करण दे, ने तो खुद जागण जमे में जावे ने मने जावण दे।